राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने टाइम री बात सुणावां और आज री जो अपनी बात होई, आ थोड़ी लंबी वेला, यानी इणा काफी भाग आपने सुणावांला। तो आज रो जको अपनो पहलो भाग है, एक पुराने टाइम री बात है, जिण मायने एक ब्राह्मण देवता और नाई जी री बात है। नाई जी और ब्राह्मण देवता एक हाथे हाथे जको गंगा जी रे मार्ग रवाने वे। तो जठे भी रात रुके उण जगह नाई जी ने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावे, नाई जी उण बात ने हुंकारो देवे, क्योंकि नाई जी रे कौल कियोड़ो है, मार्ग में जो भी बात रो रहस्य पूछूं, उण रहस्य रो मने सही जवाब ब्राह्मण देवता नी दियो तो मैं हाथ कराऊं कोनी, मार्ग में पासो आऊं। इण वास्ते जठे भी कोई ऐसी कोई चीज देखे, ऐसो कोई दृश्य देखे, तो नाई जी ब्राह्मण देवता ने पूछे, ओ रहस्य कई है मने बताओ, अगर आपने याद नी वे तो मैं जाऊं पासो। तो देखो, इण बात रा किता भाग वे, आप सुणता रहिजो। और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल में सेट कर दीजो। तो ऐसी बात है पन्नालाल। हवे। पुराने टाइम रे मों काळ घणा पड़ता। अरे। काळ घणा पड़ता उण समय रे मों। आज देखो, हमें तो काळ इतना कम पड़े। हवे। पहला हर तीजो साल तो भयंकर काळ पड़तो। हवे। तो जके काळ देख्या है, एन वोने फोड़ा पड़्योड़ा है, वो मिनकों ने इण बात रो पूरो पतो है, एहसास है। अरे। बाकी आपों ने पूछे तो इतना घणा काळ, भयंकर काळ देख्योड़ा है कोनी। हवे। एन काळ ही के है नी, तीन प्रकार रो पड़े। एक तो भयंकर काळ पड़े जको न तो सारो हाथ आवे, न पाणी हाथ आवे, नी अनाज हाथ आवे। अरे। एक अधकिसर, अधकरियो पड़े, उण मों अनाज हाथ आवे रो, पण पाणी हाथ को आवे नी। करो ये जको अनाज सारो हाथ आ जावे तो पाणी हाथ को आवे नी। हवे। क्योंकि झिम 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 बरसात बरे, धान तो पाक जावे। हवे। पण टोंका में पाणी आवे कोनी। अरे। तो एक समय कोई काळ दुकाळ पड़्यो। हवे। उण समय रे मों राजा मन में विचार देख्यो कि अपणे नगरी रे मों ऐसो काळ पड़े है और यूं ही अगर काळ पड़तो रियो तो नगरी रा लोग गरीब है, ए बेचारा कठे जाई, हवे। कई कमान लाई, कीकर आपरो घर रो गुजारो आजीविका चलाई, और इण काळ रे मों मिनख मर जाई। हवे। तो इण वास्ते कहीं न कहीं पूछा हो कि नी, पूछा तासो करो कि भाई, अबे जको कई उपाय कियो, और बरसात बरे, इंद्र भगवान री मेहरबानी वे, जमानो आवे। देखो, राजा जनक री नगरी रे मों काळ पड़ियो जणो सतानंद जी महाराज कह्यो कि भाई, रानी तो बीज बीजे, एन राजा हळ खींचे, होने रो हळ घड़ावे, तो बरसात बरे एन जमानो परो आवे। हवे। ज्यों ही कई ज्योतिषी वेदिया बुलाया। अरे। एन ज्योतिषियों आपरे ज्योतिष देखन राजा ने कह्यो, महाराज, एक बार गंगा जी परा जाओ, एन कुछ संपत्ति, कुछ हिस्सो दान में परो दो। अरे। तो नगरी रे माथे कोई भी प्रभाव है, कोई पाप रो असर है नी। हवे। वो है जको दूर हो जावे। वो दूर हो जावे, उणे बाद रे मों इंद्र भगवान री मेहरबानी हुई, बरसात ही घणी परी। अरे। अच्छी बरसात परी। अरे। एन थे ओ टोटको कर दो। राजा कह्यो, मैं हूँ तो जाईजे नी। अरे। कह्यो थों, आजकल देखो साधन घणा ही है। पहला मिनकों ने पाळो बहणो पड़तो। अरे। पाळो बहणो पड़तो न यूं मिनख मिनख हरू तरसता कनी देखता तो रात ही राख देता। अरे। राजा कह्यो, मारे तो जाऊं तो पासो महीनो भरो आईजे है कोनी। हवे। एन क्यों नी, अपने ब्राह्मण देवता है, वो ने मेल दो। अरे। खर्चो दे दे आपे। एन वे गंगा जी जान आई रहा, अपने खर्चो आपे दे दे, पुण्य करने वास्ते धन आपे दे दे। अरे। तो अपण नगरी धर्म हो जाई, बरसात ही हो जाई। राजा बहुत ही बढ़िया विचार कर आपरे ब्राह्मण देवता ने बुलाया। ब्राह्मण देवता ने बुलान कह्यो, हे ब्राह्मण देवता, अरे। थोने मारो एक काम करनो पड़ी। ब्राह्मण देवता देखियो, भाई क्यों काम करनो पड़ी? कोई छोटो मोटो काम बलाई, टीपणो वीपणो देखनो हो, कर दे काम। अबे। अणु मोटो कई काम बलाई। एन ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, केवो कई काम करनो पड़ी? आप केवो जको मैं तो करने तैयार हूँ, तत्पर ऊभा हूँ। अबे। राजा कह्यो, ब्राह्मण देवता, आपने गंगा जी जाणो पड़ी। गंगा जी रो नाम लियो और महाराज घड़ी होट मेल दियो। कह्यो बाप जी, गंगा जी में को जाई? क्यों कहूँ पाळो जाणो पड़तो, भौं घणी। अबे। कह्यो गंगा जी में हूँ जाईजे कोनी। राजा कह्यो, रे ब्राह्मण देवता, खर्चो हूँ दूँ, जितो भी खर्चो उठे दान पुण्य करने वालो, थारे सुख सुविधा हैंग मैं दूँ। अरे। एन थारे जावण में कहूँ तकलीफ है? थारे तो जान आणो है। थे उठे जाओ, गंगा रे में हिनोन करन आओ। एन थारे ही है जो तन मन पवित्र हो जाई। अबे। एन थे जाओ। ब्राह्मण देवता कहे, ना, मैं तो नी जाऊँ। कई कियो के अपणे गांव रे में एक नाई जी है। अबे। नाई जी अगर हाथे पर हाले नी, अबे। तो मूं जावण ने तैयार हूँ, नी तो नी मूं को जाऊँ। अरे। राजा देखियो भाई, नाई जी ने मेल दो तो ब्राह्मण देवता जाता रहे, तो नाई जी ने बुलाओ। अबे जको राजा आपरो आदमी भेजियो, नाई जी ने कह्यो, नाई जी, आपने राजा बुलाया। अरे। नाई जी बहुत बड़ा मन में राजी हुआ, राजा बुलाया मने, तो जाओ। एन राजा रे बाल काटणा होई नो अपने हीक बड़ी हकरी दे। अबे। अबे जाओ। नाई जी फटाफट हमन तैयार होया। हमन उठे आया न के नाई जी क्यों, ब्राह्मण देवता रे भेळो जाणो है, हिदूर जाणो है? गंगा जी। के नाई जी एकदम बोला बोला बैठा। गंगा जी हूँ तो को जाऊँ। अरे। भौं घणी है महाराज, एन मैं हूँ गंगा जी को जाईजे। अरे ब्राह्मण देवता रे हाथे जाणो है। हाँ, हाथे जाणो वो के एकलो जाणो, मूं तो मरियो ही नी जाऊँ। अरे। अब नाई जी नटिया न उण समय में राजा कह्यो, देखो, थे ओ काम नी करो, थोरे दोनों रे गंगा जी जाणे हूँ पूरी नगरी रे मो फायदो हो जाई। अबे। ए मने जको मोटा मोटा कोई ज्योतिषिया बाए भळायो है, थे जाओ तो अठे बरसात होई, बरसात होई जणो जमोना आई, हैंग नगरी रा लोग खुश होई। अबे। एन लोग हैंग खुश होई, पर जमोना आई जणो थोरे ही घरे बैठो और बोरियो आई। अबे। नाई जी ने ब्राह्मण देवता ने कह्यो, और थे नी जाओ तो बीजोड़ा में कन्ने मेलो, कोनी जावे है नी, ओ काम तो थोने करनो पड़ी, मने थोरे माथे विश्वास है। अबे। ब्राह्मण देवता देखियो, आप नाई जी री सपोर्ट करो कोनी। नाई जी आड़नो कर दे तो आप आड़नो कर दे। अब नाई जी कह्यो, मैं जाऊं तो एक शर्त माथे। अबे। राजा कह्यो, बोलो, कई शर्त है? मारी शर्त आ है, जटे भी कटे रात रा रात रुको। अबे। उण जगह मैं कोई एड़ो दृश्य देख लूं, एन मने उणनो कोई जवाब नी मिले, एन ब्राह्मण देवता मने इण बात रो जवाब दे, तो मूं महाराज रे हाथे जाऊं। अबे। नी तो नी मैं को आज जाऊं उण को काल जाऊं। काल जाऊं। एन राजा कह्यो, ब्राह्मण देवता कीकर, थे तो म्हारे दरबार में हैंगो ज्ञानी पंडित तो थे ही जो। अबे। ए नाई जी थाने पूछी, थे जवाब दे पाओ? कीकर थे नाई जी रो हाथ कर लेवो? ब्राह्मण देवता कह्यो, बिल्कुल। मारे घरे में कोई भी सवाल वे, नाई जी मने आराम पूछ सके। अबे। और मैं जको उण सवाल रो जवाब आराम नाई जी ने दे दे। दे दे। और नाई जी के भले कह्यो, जे सवाल रो जवाब नी आयो तो मैं बिसे हूँ पासो आऊँ। अरे। पसे आ मत कहजो थे हमें रवाना कियो वो, मूं आधे टेम पासो आऊँ। अरे। मारे सवाल रो जवाब नी दियो तो। ठेठ गंगा जी गियोड़ा होया ने एक दिन आडो रियो तो थे जवाब नी दियो तो मूं उठो पासो आऊँ। अरे। ब्राह्मण देवता कह्यो, भले पासा बीर हो जाजो। अगर थोने जवाब बराबर नी मिले, संतुष्टिपूर्ण जवाब नी मिले, थे भले ही बिस में पासा आ सको। अरे। पण मारे भेळा हालो तो खरी, रवाने तो वो। अब ब्राह्मण देवता, नाई जी, दोनों उठो रवाने होया। अबे। एन राजा ब्राह्मण देवता ने जितो गंगा जी जान पासो आवो, जितो खर्चो सहीजे, वो खर्चो पूरो पूरो दियो। अबे। और गंगा जी जान उठे कई करनो, कितो दान पुण्य करनो, कई उठे खर्च करनो, जको पूरो पूरो धन दे दियो। अबे। और धन ले लो। अबे जको थे तोरे रवाने वो एक आप जको ध्यान राखजो, म्हारो काम, मैं भळायो जको काम तने पूरो करणो हो, इयो नी थे 5 दिन रस्ते रे मों कठी बे जाओ। ब्राह्मण देवता कह्यो, ओ काम मैं नी करूँ, मैं जाऊँ तो पछे पूरो काम करणो। वा ब्राह्मण देवता नाई जी उठूं रवाना वे गया। अरे। अब वे उठूं रवाना होया, बेवतो, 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 आगे आगे बुआ जावे। एन आपरे गांव बाहर निकलिया में पहले दिन तो औदा वे। वे। आप जाणो 50 किलोमीटर गया रा, खासी भों गया। वे। 16-17 मील गया। उठे जान अड़ने सोम हुयो है। ए नाई जी कह्यो, हालो गांव रे मां उठे रुको कनी घरे। हाँ, हाँ, हाँ। अब ने राजा खर्चो पूरो दियो है। अब घरे कनी नी रुको। अरे। अब घरे कनी रुको कोनी, अब रुको अठे। अब हमणे अठे रुको। एर मैं दूं थोने रुपया जको थे जाओ गांव रे मां बाजार रे मां सेवो लेन आओ। अरे। एन आपे आपे रोटियां बनाओ, फलका बनान आराम जीम हू जाओ। अरे। अड़ने तो दिन बदलनी टेम ही। अरे। नाई जी ने महाराज रुपया दिया, एन रुपया ले नाई जी गया बाजार रे मां। अरे। लूण, मिर्च, हल्दी, धोणा, जीरो, जको भी है, जको हाग रे संबंधी सामान से जको आटो हैंग ले, उठूं रवाना होण ढूका। नगर हूँ बाहर आवण ढूका, नगर मोली साइड एक कोई मूर्ति बनावड़ी। अबे। घोड़े रे माथे आदमी ऊबो। अबे। एक आदमी ऊबो घोड़े रे माथे, आवे जो कोई उण आदमी ने प्रणाम करे। अरे। बा मूर्ति पत्थर री। मिनख प्रणाम करे, कई जी तो नाई जी ऊबा रे, देखे भाई इने हैंग प्रणाम क्यों करे? अरे। एड़ो इने में गुण कहूँ है जको हैंग इने प्रणाम करे। अपने ये तो घणो विचार नी करणो। गुण बताई महाराज, ब्राह्मण देवता कह्यो कि थोरे मन में कोई सवाल आवे रो तो मने पूछ लीजो, मैं संतुष्टिपूर्ण थोने जवाब देऊँ, थोने ये लाग जवाब। अरे। अपने इतनी घणी देण नी करनी। नी करनी। अब जान पूछो महाराज ने, महाराज नी कही तो अजी गाँव नेड़ो ही है। अबे। अजी तो रूंकड़ा ही हकरा हमें दिए। दन उगती रवाना ले थेलो। अब नाई जी उठूं ले सामान गया, महाराज ने सामान दियो। एन महाराज बैठा हेठा लसण लसण सोल्यो, नाई जी फटाफट टुकर बनाया है, हाग रोटी कीना है। एन आपरे जो रोटी बीजी जीम बैठा हूण नी तैयारी होण ढूकी। नाई जी कह्यो, अब है जो रात भर आपे हताई कर लो। वे। सुबह दिन उगते मैं मारे रस्ते जातो रहो। अरे। मैं मारे पास जातो रहो। ब्राह्मण देवता कह्यो, क्यों? थे पासा क्यों जाता रहो? के पासा तो कई करूं, मैं आज एक ऐसो दृश्य देख्यो है। अबे। एन वो दृश्य मने ठा है, थोने इण बात रो पतो है कोनी। अरे। ब्राह्मण देवता कह्यो, मने इण बात रो पतो कोनी, मने तो सब पतो है। अरे। ते को तो खरी। कह्यो, मैं उण हेर हूँ बाहर निकलतो, उण गांव बाहर निकलतो, जणो एक है जको पत्थर री मूर्ति, घोड़ो ही पत्थर रो बनावड़ो, माथे मूर्ति राखोड़ी भाई पत्थर री। अबे। पर गांव रा मिनख उन्हें प्रणाम करे। उण रहस्य कहूँ वो आदमी कुण हो? कह्यो, भले ही कहीं आड़े पाड़े कहीं देखियो कि शायद छोटी सी एक स्त्री री मूर्ति ही पाड़े। अरे। भले कहीं, भले तो मैं कहीं देखियो कोनी। तो थे नाई जी नेसो करो मन में, मैं थोने हुणाऊं बात न थे दो हुंकारा। हुंकारो। एन पसे बात रो जमे रस। एन यूं थे ढीला ढीला पग पादरा करन बैठा रहो तो बात रो रस नी आवे। एकदम परफेक्ट बैठा रहो, सावधान स्थिति रे मो। एन थे ही मारी बात ने हुणो तो ही यूं लागे बात वाकई में अच्छी तरह हूँ कह सक्यो। अरे। अब ब्राह्मण देवता तो बात मांडे। अबे। एन नाई जी हमें जको बेपरा न हाथ राख योन हुंकारा देना शुरू किया। अबे। अब नाई जी हुंकारा देना शुरू किया है कि देखो, अठे री एक पहला री टेम री बात है। अबे। एक राजकुमार हा, जको एक बार शिकार खेलने वास्ते आप नगर हूँ बाहर गया। अरे। नगर हूँ बाहर शिकार खेलने वास्ते गया, एन शिकार खिलावे, घोड़ा खिलावे, ओ तो राजा महाराजा रो तो काम है। अबे। अब राजकुमार शिकार खेलने जावे, एक समय हमें कोई दूसरी नगरी रो राजकुमार आयो। अरे। दूसरी नगरी रो राजकुमार आयो, अब है जको दोनों राजकुमार रा आपस में मित्रता हो गई। अबे। ऐसी गहरी दोस्ती हुई। अरे। अब वे उठीनू वे ही राजकुमार आवे, अठीनू ए ही राजकुमार जावे। हवे। दोनों आपरे उठे जको दिन भर घोड़ा खेलावे। हवे। शाम रा वे राजकुमार आपरे नगरी में जाता रे। अरे। एन ए राजकुमार है जको आपरे नगरी में जावे। अरे। अब यूं करते करते वे जो हमें जो राजकुमार हा नी, हवे। वे वाकई में राजकुमार को हा नी, वा एक राजा री राजकुमारी। अरे। राजकुमारी वे कई करता, मर्दानी बेस धारण करन राजकुमार रो बेस बणान वे शिकार खेलने आवता। अरे। ए जो अठे रा राजकुमार हा, ए शिकार खेलने जावता जणो, वारी मित्रता तो आपस में हुई, पण इण राजकुमार ने ओने पतो हो कोनी कि हमें राजकुमार हो, पण मित्र है जका राजकुमारी है। अरे। राजकुमार है को। ओने इण बात रो पतो ही नहीं हो। ए तो यूं ही जाणता कि राजकुमार है, बे आपस में रोमा शोमा करता न बातों करता न उठे जको आप टहलता। अरे। पर राजकुमारी ने हैंग पतो, मैं तो राजकुमारी हूँ, पण ए तो राजकुमार है। अरे। पर राजकुमारी राजकुमार रे बेस में, बेस बणावड़ो कदे यूं एहसास नहीं होण दियो कि मैं नारी हूँ। आपरे आप मर्द वे जे ही रहता। अरे। राजकुमारी रे एक मैना पाळ्योड़ी। अरे। और जिणरो नाम हो मदन मंजरी। वा मैना पाळ्योड़ी, अड़ने राजकुमार हा, जको रे एक तोतो पाळ्योड़ो। अरे। अबे जको तोतो पाळ्योड़ो, वो तोतो राजकुमार रे हाथे ही रेवे। अरे। एन वा मैना है जकी राजकुमारी रे हाथे ही रेवे। अरे। पर राजकुमार ने कदी ठा पड़ियो ही नी कि अपने हाथे, जिणने हाथे अपनी मित्रता है, जको ने आप बहुत बड़ा मित्र मानो। अबे। वे कोई पुरुष नहीं है, वे स्त्री है। अरे। नारी है। पर राजकुमार ने बात रो पतो कोनी। अब यूं करते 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 एक दिन उण चूड़ामणि नाम रो जको तोतो हो नी, अबे। उण तोते राजकुमार ने कह्यो, कुमार, आज मैं आपने एक बात कहूं। अबे। केवो। आज मैं आपने बात कहूं कि जको रे हाथे आपरी मित्रता है, अबे। जको रे हाथे आपरी दोस्ती है, और वोने आप मित्र मानो हो नी, अबे। वो कोई पुरुष नहीं है, वा एक स्त्री है। स्त्री है, वा नारी है, वा एक राजा री राजकुमारी है। अन राजकुमार कह्यो, चूड़ामणि ने कह्यो, तोते ने कह्यो, आ बात झूठी है। अरे। अरे बा नारी हो ही नहीं सके, वो एक नर है। और नारी रे हाथे मैं दोस्ती कर ली, मने ठा पड़ी कोनी बा नारी, मैं नर हूँ। कऊँ बात करो थे, वो नर है, नारी नहीं है, थारी भूल है। चूड़ामणि कह्यो, कुमार, मारी भूल नहीं होनी, परीक्षा कर लो आप। आप परीक्षा कर लो। परीक्षा कर लो। अन परीक्षा रे मों थे नारी नी पाओ तो मने कहणो। अबे। राजकुमार कह्यो, तो मैं आज परीक्षा कर लेऊं। परीक्षा करूं कई? परीक्षा आप आ करो, आप घोड़े रे माथे उतरो जणो छेटी फदाक मारो। एन वे घोड़े माथूं जो राजकुमारी उतरी नी, जणो घोड़े रे माथे पेट रगड़ न उतरी। आ थे भले तुमार देख लीजो। अबे। एन ठा पड़ जाई, अगर पुरुष हुई तो घोड़े रे माथे उतरता छेटी फदाक मारी। एन नारी हुई तो जको पेट रगड़ता नीसा उतरी, घोड़े रे कने पग माटी। अबे। परीक्षा कर लीजो। राजकुमार मन में विचार देख्यो, आज ध्यान राखो। अठीने जकी बा मदन मंजरी नाम री मैना ही। अबे। उणने इण बात रो पतो लागो, क्योंकि बे जो शिकार खेलने राजकुमार गया, राजकुमार उण हाव भाव में ध्यान राखण ढूका। अबे। कि भाई नर एक नारी है, थोड़ी बात करी जणो राजकुमार ने शक लागो, भाई कौन नारी है तो कौन। ई ध्यान हमें जको मीट मिलावण ढूका जणो मदन मंजरी उण मैना कह्यो, राजकुमारी, आज थाने हावचेत रहणो पड़ी, क्योंकि राजकुमार थारो हमें जो है। वे। ओने कोई न कोई बहम है। एन थारी एक हरकत मैं रोज देखूं, बा थाने सुधारनी पड़ी। वे। कई आप घोड़े हूँ उतरो नी, हमला राजकुमार उतरे ज्यों थाने उतरनो पड़ी। वे। रोज थे पेट रगड़ ने उतरो, ज्यों आज नीसा मत उतरजो। राजकुमार उतरता ज्यों छेटी फदाक मारे, ज्यों ही थे उतरजो। अबे। पेट रगड़ उतरिया तो बोने ठा पड़ जाई थे नारी हो। अबे। ये तो आपने ठा नहीं पड़ देणो। थे तो छेटी है जको माथे उतरता फदाक मार देजो। ओने ठा पड़े कोनी, ए तो यही जाणी, क्योंकि हमें जो तोतो है चूड़ामणि, इणे जको राजकुमार ने एक बात कह दी। अवे। जणो मैं ही थोने अवेर करूं जको थे पूरो ध्यान राखजो इण बात रो। अरे। एन राजकुमारी देख्यो, वाह रे वाह मदन मंजरी, थे तो टेम माथे आ बात कर दी। जो थू मोने आ टेम माथे बात नी करे तो मोने इण बात रो कऊं ठा पड़े? अवे। मैं तो इण बात हूं अणजाणी ही। बहुत ही बढ़िया काम कियो, आज थे बात कर दी। एन अबे को मैं इण बात रो पूरो ध्यान राखूं। अवे। हुआ भाई, अड़ने जको राजकुमार आपरे मित्र ने कह ले, हालो उठे वृक्ष नीचे उठे जान हेठा बो, एन उठे बे परा न पछे जको आराम हूं बातचीत करो, थोड़ी चीज बो, एन पछे जको आपो आपणे रस्ते जाता रहो। अरे। अब यो प्रकार आपरे जको जठे रोज बैठे, एन उण जगह जान हेठा बैठा है। अवे। एन उठे जको राजकुमार उतरन पहला जान बैठा। अब राजकुमार उतरणी टेम आई, याद आई के आपणे पेट रगड़न आज उतरणो। अवे। पेट रगड़ उतरे राजकुमार होमे जो ठा पड़ जाई। अवे। राजकुमार 1-2 फुट सेटी कूदिया। अवे। अन राजकुमारी उतरते 4 फुट सेटी कूदी। अवे। राजकुमार देख्यो, तोतो कूड़ो, तोतो झूठो है, कूड़ो है। अवे। कूड़ो नी वे तो नारी हो तो पेट रगड़ नी उतरती। अरे मैं तो 2 फुट सेटी ने 4 फुट सेटी कूद उतरिया है। वाकई में मैं हूँ हवायो न रहे तो। अवे। अबे जको उठे बातचीत करी पछे आप आपरे रस्ते रवाना होया। अवे। राजकुमार उण आपरे चूड़ामणि नाम रो तोतो, तोते ने कह्यो, तोता थू झूठो। अरे मैं 2 फुट री गैप उतरी और मैं 4 फुट री गैप उतरी, थू तो कहे पेट रगड़ उतरी। कठे बा नारी थोड़ी है, वो नर है। अरे। और मैं हूँ हवायो। चूड़ामणि कह्यो, कुमार, मैं कूं जकी बात तो पक्की हासी है, वा है तो नारी। इण परीक्षा में थोने ठा पड़ण दियो है कोनी, कदाचित म्हारी बात ठा पड़ गयो वे। ठा पड़ियो कीकर के वारे हाथे एक मदन मंजरी है, मैना है। अवे। बा म्हारी बात ने हैंग जाणे। अवे। मैं कहूँ सूं बा बात ने हैंग ओळखे। अवे। मैना बात कर दी। इण वास्ते थे यूं करो, दूसरी परीक्षा करो। अवे। दूसरी परीक्षा केड़ी करो? दूसरी परीक्षा एड़ी है, आप है जको आपरे घरे न्योतो दो। अवे। अठे बुलावो, अठे बुलावो, एक अलग कोई कमरो दो, उणे मों एक सेज बसाओ, यानी पलंग परो ढाळ, पलंग रे माथे फूल बसाओ। अवे। फूल बसा, आप तो वोने मित्र मानो, थोने ही मतलब नी राखणी मन में के आ नारी है, थे तो मित्र हमजन वोने ढोली रे माथे पढ़ा दीजो। अवे। उण माथे फूल भरा दीजो, अगर वा नारी हुई तो इण फूलों रो ध्यान नी राखे। अवे। एन वे फूल है जको बिखेर देई है। अवे। एन वे फूल कलमाई जी हवार रो भेळा कर देई आपरे। और जे नर होयो तो फूलों रो पूरो ध्यान राखी। अवे। यानी फूलों रो पूरो ध्यान राखी, जेड़ा सोमरा फूल बसाओ उण जेड़ा जेड़ा हवार रो फूल मिली। अवे। अच्छा, यूं है, तो वही तुम्हार देख ले। अब दूसरे दिन राजकुमार शिकारो माथे जावे, उण चूड़ामणि नाम रो तोतो उणे हाथे लेन जावे। एन उठे बातचीत करे, बातचीत करन कह्यो कुमार जी, राजकुमार उण राजकुमारी ने कह्यो, आपरे मित्र ने, आज आपणे मेहमान बणन हालो। अवे। एन उठे बातों करो, तय करो, आज आमने हालो। अरे। अब उण राजकुमारी मन में विचार देख्यो, आपे जाओ तो ठा पड़ जाई। अरे। आ तो स्त्री है, एन आपणे कने ठा पाड़नो है कोनी। अरे। हमें आपे करो तो करो कई। इयो मन रे मों विचार कर, अब वो न्योतो ठुकरावे तो ही मोड़ी बात। अवे। आपणे न्योतो ठुकरावण नी, बिल्कुल हालो क्यों कोनी? थे मने हालण कह्यो, मैं हालण तैयार हूँ। अवे। मैं थारे भेळा हाल जाऊँ। तो हालो रवाना हो। अब उठूं रवाना सीधा राजकुमार रे नगरी रे। अब उठने आया सोमरा बेड़ू बीजा किने, तो ई राजकुमार ने ठा नी पड़्यो के आ जो स्त्री है। अबे। अब सोमरा बेड़ू बीजा किना, हाथे किना, हैंग बातचीत तो करे। हो नली बेला आई जणो, हालो मित्रदेव हालो, थाने जो पलंग बता दूं, उठे तो पहुंच जाओ। अरे। राजकुमार हाथे हाथ लेन गया पलंग रे माथे, ए बढ़िया बढ़िया खुशबूदार फूल बसावड़ा, के अठे हू जाओ। ओ भाई, राजकुमारी कह्यो, आओ हू जाओ। अरे। बे तो पुरुष रो भेष बनावड़ो। एन आपरे राजकुमार ने ठा पण दियो कुछ। के हू जाओ। राजकुमार आपरे भवन में गया रा। अन राजकुमार मित्र है जको फूलों माथे पड़िया। प्रभात हुई, 5 बजिया ने फूल तो हैंग आधा नीसा पड़ गया, बिखर गया। अरे। अब प्रभात हुई उण समय रे में वा मदन मंजरी आई, मैना आई, कह्यो राजकुमारी बैठा, ए फूल है जको हागे जड़ जड़ पासा ठा दो, नी तो थोरे ठा पड़ जाएगा नारी है। अरे। तो फूल हमें लाऊं कठूं, लाओ मैं आप ही, तोता बेगा ही जाग जावे। अब मैना उठूं निकली, आपरे जित्ती भी है जको ग्रुप हा पक्षी, आपने कह्यो एक एक फूल तोड़ ने हैंग एक हाथ लेन आलो। अरे। बे पुराना फूल है जका बारे नका दिया, नया फूल है पूरा सेज रे माथे बिछान के थे थोरे में तैयार हो जाओ। दन उगो न राजकुमार मों आया, सीधी नजर पड़ी उण पलंग माथे। रात में बिसावड़ा जड़ा जड़ा फूल सुबह हा। अरे। कह्यो तोतो झूठो, चूड़ामणि कूड़ बोलियो, आ तो नारी है कोनो, नारी है। मारो मित्र है न बो के आ नारी है। वो तो झूठो आदमी है। अरे। अन झूठो तोतो है जको कूड़ बोले। अरे। अन अपणे जको तोते री बात मानणी कोनी, तोते ने सजा देवण बात री। अरे। तोतो कूड़ बोले, कूड़ री सजा तोते ने मिलणी चाहिए। अरे। वाह भाई, यो विचार परो कर आपरे जको तोते ने लोकियो, तोतो उठे आयो। अन मित्र तो आपरे नगरी में गया परा। अरे। मित्र आपरे नगरी में गया, अड़ने तोते ने और घोंटो मोड़ दियो, मार दियो। अरे। के तू झूठो है। अरे, थू कहतो के बा सेज रे माथे फूल बिछाओ अन फूल कलमाई जाई या बिखर जाई, जणो हमज जो बा स्त्री है, ने फूल तो हागे जड़ जड़ा पड़िया। बा स्त्री कटे, पुरुष है, तू कूड़ क्यों बोल्यो? यो करन तोते ने मार दियो। अब तोते ने मारियो अड़ने उण मैना ने ठा पड़ियो, तोते ने मार दियो। अब कांई वे? तोते ने मारियो जणो उणे जको मदन मंजरी पूरी पूरी बात राजकुमार ने बता दी। थोरे कारणे उण तोते ने मारियो, तोते बात हासी करी और मैं तोते री हर एक बात ने हमजन थोने बात बता दी। अन थे थोरी बात रे माथे खरा उतरिया। ओए। अन थे बोने एहसास होण दियो कोनी, नाराज होन राजकुमार तोते ने तो मार दियो। अबे। अब तोते ने मारियो जणो हमें अपणो ओ जको स्वरूप राजकुमार ने ठा पड़नो चाहिए, सो ठा पड़तो। आज मैं एक राजकुमारी रे भेष में ही जाऊं। अबे। आज मैं पुरुष रे भेष में को जाऊं। अब राजकुमारी रे भेष में घोड़े रे माथे उणे जको सवार हुई है। अबे। अन राजकुमारी, रोज तो मर्दानी भेष धारण कियो, उण ने राजकुमारी रो भेष धारण कियो। अबे। अब राजकुमारी रो भेष धारण परो करन घोड़े रे माथे चढ़न रवाना हुया, हाथे मदन मंजरी ने ले ली। सीधा उठे गया न हमें राजकुमार एक स्त्री ने देख, राजकुमारी ने देख खड़ा रिया कि आज रोज मारे मित्र आवे, आज मारे मित्र कटे? अबे। पर घोड़ो तो आगे है, पण मारे मित्र को दीहे। राजकुमार खड़ा, राजकुमारी नीची उतर प्रणाम किया। के आप कुण देवी? के मैं आपरो मित्र। अबे। मित्र? के हाँ मित्र। आप तो एक नारी हो, मैं तो नारी रे हाथे कदी मित्रता करी कोनी। कि जिने आप नारी केवो, वही आपरो एक खास मित्र है। अबे। कीकर? कीकर कहूँ, रोज आप मिलने कुण आवतो? के मारो मित्र आवतो। तो वो मित्र पुरुष को है, वा मैं नारी जी। अबे। अन राजकुमार रे पगों तले जमी खिसक गई। आप नारी हो क्या? रोज थे आवता? के हाँ सा। वो घोड़ो मारो हागे, मारी बोली हागे है कि नहीं? बोली तो हागे। तो रोज थे आवता तो मैं बहुत बड़ी भूल कर दी। अबे। कांई भूल करी? मारे सत्य माथे हालण आले चूड़ामणि नाम रो एक तोतो। अबे। अन उण तोते री मैं हत्या कर दी। मैं तो जाण्यो तोतो झूठो है। अबे। तोतो कूड़ो है। अन तोते ने कूड़ो जाण मैं जको तोते री हत्या कर दी। बहुत बड़ो गुनो कर दियो, बहुत बड़ी गलती कर दी। अबे। हमें इण गलती री भरपाई कीकर वे? अन राजकुमार एकदम चिंता कर ढूका। अब चिंता करते करते अन राजकुमार एकदम प्राण निकल गया। अरे। राजकुमार प्राण उड़ गया। पर वा जकी राजकुमारी ही, अबे। बा राजकुमार हूँ असली प्रेम करती। अबे। प्रेम किणने के? प्रेम वही वे जिणे में कोई स्वार्थ नहीं वे, कोई लालसा नहीं वे, उणने के प्रेम। जो कोई स्वार्थ हूँ अगर प्रेम करे और स्वार्थी बणन, आपरो स्वार्थ पूरो करणा रो अगर प्रेम राखे तो वो कोई प्रेम नहीं है। अबे। प्रेम नहीं बाड़ी नीपजे, प्रेम ना हाट बिकाय, और जो प्रेम हाटां बिके तो सिर साटे ले जाए। जाए। अगर प्रेम कठी बाजार रे मों मिलतो वे तो मिनख है जको माथे हाटे लेन आवे रा। हवे। पण प्रेम कठी बाजार में नी मिले, प्रेम मांगियो नी मिले, प्रेम करने हूँ प्रेम नी वे, प्रेम तो अंतरात्मा रे मों बड़े जागृत वे तो ही प्रेम हो सके। हवे। दो पंखेरू मरियोड़ा पड़िया और दो पणियारियों पाणी लेवण वास्ते गी। हवे। तो एक पणियारी दूजोड़ी पणियारी ने बात करी, कह्यो कि नहीं कोई दीसे पारती, नहीं कोई दीसे पारती, नहीं कोई लागो बौण। कांई कह्यो? नहीं कोई दीसे पारती, नहीं कोई लागो बौण। अरे। हूँ थने पूछूं ए सखी, किण विध तज दिया प्राण। प्राण। अरे। यानी अठे कोई शिकारी रे पग दीहे नी, कोई और बौण लागोड़ो दीहे नी, घाव घोबो दीहे नी, खून ही आवड़ो दीहे नी। और दोनों पक्षियों ए प्राण आपरा तजिया कीकर? अरे। अब आ दूजोड़ी सखी बा थोड़ी विवेकी ही, वा इण चीज ने जाणती। अरे। जणो उण कह्यो कि जळ थोड़ो न नेह घणो। हवे। नेह प्रेम रो पर्यायवाची शब्द है। नेह, प्रेम, प्यार, मोहब्बत, इश्क, ये सब प्रेम रा पर्यायवाची शब्द है। अरे। जणो उण सखी कह्यो कि जळ तो है थोड़ो अन प्रेम है घणो। घणो। जळ हूँ बढ़ने रो प्रेम हो। हवे। इणे वास्ते ए आपस रे मों मनवारो कर कर, पहला थे पियो, पहला थे पियो, इयों कहवतो तज दिया प्राण। प्राण। अरे। ए मनवारो कर कर प्राण तज दिया। प्रेम तो के उन्हें। आप जाणो, इण संसार रे मों नर और नारी रो जोड़ो है। हवे। और हर प्राणी रे जोड़ो तो हुया ही करे, नर और मादा रो। हवे। और जोड़े बिना तो वंश ही नहीं बधे। इण संसार रे मों कई कई एड़ा जोड़ा है जको पति अगर जातो रहे तो पत्नी उणे वियोग रे मों खत्म हो जावे, बा वियोग सहन नहीं कर सके। हवे। अगर मतलब पति पत्नी दोनों में एक जणो जातो रहे तो बीजोड़ो है जको प्राणी उण वियोग सहन नहीं कर सके, आपरा प्राण त्याग दे। हवे। ज्यों हंस और हंसणी है, सकवा सकवी है, सारस और सारसणी है, एड़ा जका प्राणी है और जोड़े रे मों अगर विजोग पड़ जावे तो बीजोड़ो प्राण त्याग दे, पण आप जाणो अकेलो नहीं रह सके। हवे। तो वा राजकुमारी एक हंसणी जैड़ी ही। अरे। पवित्र नारी, एन जिणूं वा प्रेम करती, उणे तो मन में सदैव ही, उणे सब पतो हो कि राजकुमार है। और एक दिन राजकुमार ने ऐसी खुशी देवां, अपनो रूप बता, एन के भाई अब मैं नर नहीं, मैं नारी हूँ। राजकुमार खुशी रो पार नहीं वे, मैं ब्याव करूँ तो मैं राजकुमार हाथे करूँ। इतो प्रेम है तो राजकुमार, बे आपस में बात करता जणो प्रेम री बातों तो सोनी को रहे। हवे। अपणे हाथे ब्याव राजकुमार हो जाई। पर एक दिन समय एड़ो आयो, एड़ी परिस्थितियों आई, एड़ी जगह लान खड़ा होया बे, हवे। जिण जगह कोई एक दूसरे ने बात ही कहूँ के राजकुमार रो तो प्राण निकल गयो। हवे। क्योंकि राजकुमार आपरे हाथ बहुत बड़ी गलती कर दी। अरे। उण तोते ने मार दियो। आ बात कुण मोड़े? ब्राह्मण। ब्राह्मण देवता। और हुकारा कुण दे? नाई जी। अब ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी बात हुणता रेवो। नाई जी कहे, अज तक म्हारे बात रो जवाब को मिले। अरे थे हुणता तो रेवो, जवाब मिली। और उणे बाद रे मों वा स्त्री आपरा प्राण त्यागण ढूकी। हवे। जणो उण मदन मंजरी कह्यो कि प्राण आप मत त्यागो, आप अब प्राण त्याग देवो तो लोगों ने कांई ठा पड़ी है प्राण क्यों त्यागो? हवे। बांने कुण बात बताई? इण वास्ते राजकुमार ने घोड़े रे माथे ले सीधा राजकुमारी नगरी में जाओ। हवे। और नगरी में जान, उठे जान थारा प्राण त्याग दो। अरे। तो वा राजकुमार री मित्र बा राजकुमारी। हवे। एन उण राजकुमार रो शरीर ले, एन घोड़ो ले सीधी है जको आपणे नगरी में आई। हवे। उण राजकुमार नगरी में उठे आन कई मिनखों रे बीच रे मोय जको आपरा प्राण त्याग दिया। अरे। और मिनखों रे मोय प्राण त्याग्या, उण समय रे मोय मिनखों ने ठा पड़े रो तो बहुत बड़ो अनोखो प्रेमी जोड़ो है। हवे। ओ होयो कीकर? एन किण प्रकार उण दोनों प्राण त्याग्या? न तो घाव गोबो राजकुमार लागोड़ो, न घाव गोबो राजकुमारी लागोड़ो, इन तो देखतो देखतो प्राण त्याग दिया। अरे। ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, उण प्रेमी जोड़े प्राण त्याग्या, तो राजकुमार री मूर्ति बणाई, घोड़े रे माथे चढ़ियोड़ा है जो, और जो उण पत्थर री मूर्ति बणा दी। हवे। और राजकुमारी घोड़े हूँ नीसी उतर एन आपरा प्राण त्याग्या, इण वास्ते राजकुमारी री मूर्ति घोड़े हूँ नीसी बण्योड़ी है। हवे। है कि नहीं है? थे देखी कि नहीं देखी? के हाँ सा, एक स्त्री री मूर्ति देखी बा घोड़े हूँ नीसी, तो बा राजकुमारी री बहुत बड़ी मित्र ही। यानी अगर राजकुमार आपरा प्राण नी त्याग्या होता तो वा ब्याव कर देती। वा प्रेमिका ही और राजकुमार प्रेमी हा, वो प्रेमी जोड़ो है। इण वास्ते उन्होंने ऐसो प्रेम कियो, उण प्रेम री मिसाल, उण राजकुमार रे प्रेम री मिसाल हर कोई देवे। इण वास्ते बांरी मूर्तियों ने बारंबार मिनख प्रणाम करे, नमस्कार करे। अरे। कीकर म्हारी बात हिये लागी? के हाँ सा, आ बात तो सही हो सके। तो सही हो सके, दन उगते ही पाछा जावण रो नाम मत लीजो। अरे। गंगा जी मार्ग जाओ। तो अठीने जको ब्राह्मण देवता, नाई जी, दोनों आपरे सैन री नींद रे में सो जावे, अरे। आराम हो जावे। अठीने दन उग्यो, ब्राह्मण देवता नाई जी उठूं आपरे जको रवाने वे। एन कई तो अगले दिन दूसरे गांव रे में जावे, अगलो पड़ाव देवे, कई नाई जी दरसे देखे। एन आ दूसरे पड़ाव री बात है, जकी आप भाग नंबर 2 में सुणाऊं। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आयो वेला, बात अच्छी लागी वेला। अगर आपने बात अच्छी लागी हो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। दोस्तों, उडीक राखजो भाग नंबर 2 री, जल्दी लेन आवांला। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।